बहिनी, कैसे साड़ी चाहिए, तनिक बतावा। मोला दुकान के सबसे महंगा साड़ी चाहिए, ले जल्दी दिखा तो। अभी दिखावत है। दीदी, अब्बड़ महंगा साड़ी मत देखो, मोर दाई के बजट नहीं है। अरे चुप ना रे रोगहा, साड़ी लेवत हूँ। डौकी मन साड़ी लेथव, बीच में बोलथस, दूँ ना दू झापड़। दीदी ह पगला गे लगत, साड़ी दुकान में आके अपन भाई ला भूल गे लगत हे। साड़ी है, देखो देखो, बहुत सुंदर है। हाँ, मोला बहुत सुंदर लगत हे। फुल दिखा ना गा भैया, ओइच ला दिखाथस। महू साड़ी दिखा, महंगा महंगा। दोनों बहिनी मोला मरवाही लगत हे। एक तो मोर महतारी ह छुटय नहीं करजा, मोला छुटे लागथे। कमा कमा के मोला कमिया बनाहे लगत हे। मोला मोर बहिनी ल महंगा साड़ी लेना है। महू ल मोर बहिनी ल महंगा साड़ी लेना है। हाँ ना गा भैया, कतना टाइम हो गए कहाथों तो, मोर बहिनी ल अच्छा सुघर साड़ी दिखा ना, दिखा नहीं, जल्दी पसंद कर ली मोर से आगे। दिखा ना रे रोगहा तैं साड़ी, ओखर ले आगू लूहूं कथों तो समझ नहीं आए, झोटू निपोर के। कैसे कैसे लोग साड़ी देखने आ जाते हैं रे दादा, मेरा दुकान पूरा बर्बाद कर देंगे लागत है। ए गा भैया, मोला ई साड़ी चाहिए, सबसे महंगा साड़ी ई हरे, ई ला देबे मोला। नहीं गा भैया, मोला देबे ये साड़ी ला, मैं च लूहूं ये साड़ी ला। बड़े बहिनी का होगे, महंगा साड़ी मैं च पहनूं, छोटे बहिनी ज्यादा हक होथे। ए रोगही बात मत सुन गा भैया, मोला दे साड़ी, जल्दी पैक कर तो, मोर भाई ह पैसा दिही, चल जल्दी पैक कर। रोगही कतर के मोर से कंपटीशन कर, अभी मारथों तोला दू झापड़ ना, अकल ठिकाना आ जही। त का होगे, महू दू घूसा मारू ना, समझ आ जही। लेड़गी कतर के। अरे दादा रे दादा, कहाँ फंस गेंव रे? झोलटू आदमी मन कैसे करत रे? काहे आ गए रे मेरे दुकान में रे, बर्बाद करने के लिए रे? सुबह सुबह बोहनी तक नहीं हुआ रे। चलो निकलो, चलो निकलो मेरे दुकान से, चलो। जात हन ना रे रोगहा, चुपचाप रही अउ रो मत डौकी मन जैसे। जात हन हमन, ज्यादा बेलबेला मत। डौकी मन ला एक ठो साड़ी नहीं दिखा सकस, अउ रोनहा रोनहा निपोर के। एक ठो साड़ी तक हमन ला पसंद नहीं आथे, तोर चक्कर में हमन दोनों बहिनी लड़ाई झगड़ा हो जात हन। चल रे बहिनी, ए झोलटू दुकान वाले के घर से। चल, चल, चल। चल बहिनी, चलो, चलो, निकलो यहाँ से, यहाँ की साड़ी एक ठो बढ़िया नहीं। चलो, चलो। होगा, चलो, चलो। खुशी रह ममा, जल्दी बुढ़ा। वाह रे निपोर के। का हाल चाल ममा? सब बढ़िया भांचा, तैं बता। मोरो हाल सब बढ़िया हे, फर्स्ट क्लास एकदम। बता भांचा, तोर खातिरदारी में का करूं मैं ह? मोर खातिरदारी में दो ठो पौवा, बकरा अउ चिकन मंगा लेतिस त अच्छा होतिस ममा। कहाँ रे लौठी हा? दारू पिए सूझत हे एला भांचा ला। मैं तो मजाक करत रहेंव ममा, तैं टेंशन मत ले। अउ मामी का हाल चाल हे ममा? तोर मामी घलो बने हे गा। ममा, तोर ले एक ठो काम रहिस मोर कना। हाँ, बता ना भांचा, का काम रहिस? मोर बर डौकी ढूंढ दे गा ममा। वाह रे साले, डौकी बिना नहीं रही सकस? मोला डौकी बिना चैन नहीं हे ममा। वाह रे, तोरो गोठ निराला हे। सुनेंव ममा, तैं अब्बड़ मार खाए हस कहिके, पूरा गांव वाले में हाका पर गे। कोन बताइस तोला मोला मारे हे सब झन कहिके? कतको बतइया ममा, तभे सुने हों त देखे ला आए हों तोला। अइसे का? परन दिन हगरू के बेटी के शादी रहिस हे, त मैं शादी में गे रहेंव। हाँ ममा, का होइस तहन? तहन सब नाचत रहिस हे बरतिया मन, अब महू पी डरे रहेंव तीन ठो पौवा। तहन मैं बरतिया मन साथ नाचे लग गेंव अउ गाना गाए लग गेंव। हाँ, मैं गात गात बोल देंव, बाजी बरसी खटन की आसी, खट के लियांदा तार, भांगड़ा तभी सजेगी जब नचेगा कुड़ी का यार। अतके लाइन बोले रहेंव भांचा, नाचते नाचते तहान मोला जो मार पड़िस, जो मार पड़िस, एती ल मारिस, ओती ल मारिस, बड़ा भर मैं तो त्रस्त हो गे रहेंव एकदम। अइसे का? बने होइस। चल गा भांचा, तोला बने लागत हे। मोला तो कम पड़िस हे, जेमन मोर साथ रहिस, तेमन हंसत रहिस, तेखर मन के तो आज तेरहवीं हे। ओमन तो बेचारा मन बेफालतू के मार खा गे। बस तीन पौवा कमा रहिस हे भांचा, त महू ला आज पिला देना ममा। तोला मार खाए के खुशी में मैं पीहूं एक पौवा। चल बे, मोला मार खाए के ते खुशी में पौवा पीहूं कहिथस? त डौकी ढूंढ देना, डौकी ढूंढे के खुशी में पी लूहूं। नहीं ढूंढों, जा, निकल ए जगह ले, मैं बहुत परेशान हो गे हूं। मार पड़िस कहिके हंसत हस? नहीं हंसत हूं ममा, नहीं हंसत हूं, देख ले। पौवा ला दे ममा। चल ठीक हे, तैं भी का याद रखबे, एक ठो पौवा ला देत हूं, लेकिन मैं अपन बर तीन पौवा लानहूं भांचा। हाँ, मोर बर एक ठो, तोर बर तीन ठो। त मोर डेली के हैबिट हे, मैं तीन पीथोंच। अरे बाप रे ददा, अतना कन पीथस। चखना म का खाथस ममा? 2 किलो कुकरी लानथों, अउ तोर मामी कना भुंजवाथों, अउ सूखा ल निकलवाथों, अउ खाथों चखना। अरे बाप रे बाप, तोर ठाट बाट ला देख के तो मोर छक्के छूट गे। अइसे नो हरों भांचा, मैं तोर ममा, मोर शान काही नी करे। अभी तो मोर नाम हे गांव के किशन लाल।